12 नक्सली मन के मौत के मिले हावे खबर। गृह मंत्री के कहना हावे कि सुरक्षा बल ला अभियान म मिलत हावे लगातार सफलता। बीजापुर जिला में चलाए जाने वाला माओवादी विरोधी तलाशी अभियान के अंतर्गत कल हुए मुठभेड़ में 12 नक्सली मन के मारे जाए के समाचार मिले हे। इस संबंध में बीजापुर के पुलिस अधीक्षक ह बताइन कि पाछू 10 मई के बिहनिया डीआरजी, केंद्रीय सुरक्षा बल के जवान और राज्य पुलिस के अलावा बस्तर फाइटर, एसटीएफ और कोबरा बटालियन के जवान मन ला जंगल के डहार भेजे गे रिहिस हे। ये तलाशी अभियान के दौरान सुबह 6 बजे से शाम 7 बजे तक के लगातार मुठभेड़ और गोलीबारी होते रिहिस हे। घेराबंदी ला देख के माओवादी मन वर्दी उतार के सिविल कपड़ा पहन लीन और जंगल के घना होए के फायदा उठा के भागे के भी प्रयास करीन, लेकिन सुरक्षा बल के तीनों डहार ले घेराबंदी के कारण मुठभेड़ में 12 माओवादी मन मारे गिन हे। घटनास्थल से सुरक्षा बल के जवान मन बीजीए लॉन्चर, 12 बोर के बंदूक, देशी राइफल, बीजीएल सेल, भारी मात्रा में विस्फोटक, माओवादी मन के वर्दी, पिट्ठू, दवाई और प्रतिबंधित माओवादी संगठन के साहित्य सामग्री ला बरामद करे हें। पुलिस अधीक्षक के कहना है कि बीजापुर के अलावा सुकमा, दंतेवाड़ा, नारायणपुर के सीमावर्ती इलाका में भी तलाशी अभियान लगातार जारी है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।